जोहार जम्मो संगी बगारिन। तो गुचा नाम इन्ना तनी सुना लॉजिक वाला कत्था एरदत। अरा नाम अख़ना गे चिहुट ननोत का पहिले ता आलर नाम बाचका चर, अबड़र मानिम सच में बाचका चर का मल बाचका चर। नाम इदिन बआ ओंग लगदत कि चर्चा नना हेलरकदत, है मला। नीम भी तेंगके, का मानिम मनी का मल मनी, आ कत्था नीम भी तेंगके। मतलब एन 100% गारंटी मा चिआ हेलरदन जैसे मनी, जैसे लॉजिक वाला कत्था ईद, का लॉजिक वाला कत्था ईद, गुचा तीन चार गो एन टॉपिक जैसे तेंगा हेलरकदन, या कत्था तेंगा हेलरकदन। जैसे नम्है आलर बअनर मला कि माखा खेमा हने चलकी करे एर्रर की कंटे कड़सा मल लेद्दना चाही। एन्ने नम्है आलर एन्देरगे बअनर, नमा गे सोचना रई, है मला। ये तो नम्है आलर बअनर मला, का माखा खेमा यानी हने झूला गुट्ठी मल ओज्जना चाहिए, कपड़ा लत्ता मल ओज्जना चाहिए। एन्ने बअनर, तो एन्ने एन्देरगे बअनर। इदिन नमा गे दिमाग यूज नन्ना रई, काहे कि नाम टूड़चका बचका आल रअदत। जे बाचा चिच्चर अदिन रटल रटावल तोता जैसा मल्ला उइकरना, है मला। या तो फिर बअनर कि माखा खेमा डिबा कौड़ी मल चिअना चाहिए। या तो फिर बअनर कि लंगचका अम्मन मल ओना गे, नटी नुंजा रो। एन्ने एन्ने बआ बआ नमन खूब धरी लेकतानर संगी बगारो। मुरुक लेकतानर और ने इल्चियर केरर, अबड़र आ कत्थन मन्नर, और ने मा इल्चियर, अबड़र आ कत्थन मा मन्नर। एकासे कि इदिन थोड़े से ना एग्जांपल चिआ गे तेंगदन संगी बगारो, का जैसे माखा खेमा आलर बअनर मला, का माखा खेमा बअनर, का जे हने इसन रई अदिन माखा खेमा कंटे कड़सन एर्रर की उसके बाद मल लेबदना चाहिए। अब एन अदिगे एन्दरा निचोड़ उतरकदन कि एन्देरगे, अरे चले ठीक रई, नम्है माखा ता पुरखर बआ लगियर का एर्रर की उसके बाद कंटे कड़सन बाहरी मल लेबदना चाहिए। अबड़र एन्देरगे एन्ने बआ लगियर संगी बगारो। अबड़र बआ लगियर एन्देरगे एन्ने, क्योंकि माखा खेमा नीम एरोर का पहिले जमाना नू, पहिले जमाना नू नम्है गुसन मसाल रहचा, अबड़र मसाल करे उनसे मुड़ान खल्लक रहचा तोरा लगिया। अदी करेम जाबे के बिल्ले तरा लिया, अदी करेम अबड़र चलकी एर्रा चितरा लिया, और अदिन हुरमी कंटे कड़सन एक गुसन जमा नना लिया, और बढ़िया से एथरा हूँ लगिया बिल्ली, और अबड़र हुरमी कंटे कड़सन जमा नना लिया, अइय्या सोना गुट्ठी रआ लिया, या डिबा गुट्ठी रआ लिया, अदी या चिल बरआ लिया, और उसके बाद अदिन बाहरी लेबदा चलिया। तो इसीलिए अबड़र बाचका रहचर कि माखा खेमा एर्रर की मल लेबदना चाहिए, एन्ने बाचका रहचर अबड़र। लेकिन अक्कुन नम्है वर्तमान समय नू एरा, वर्तमान समय नू तो एकदम पूरा इसन एलईडी बल्ब लग्गी रई, और नाम झाड़ू लयर करदत, और उसके बाद झाड़ू लयर के तो एरा करदत कि एन्दरा एन्दरा कंटे कड़सा बरचा, और अदिन नाम एरा लगदत कि इसन एन्दरा हूँ मा डिबा गुट्ठी रई कौड़ी गुट्ठी तो नाम अक्कुन लेबदा सकदत। एन्ने मना सके के मला। पहिले जमाना नू अगर ठीक रहचा कि पहिले जमाना नू लाइट की सुविधा मा रहचा, तो अबड़र अन्ने मतलब मा लेबदा लिया, कहीं कंटे कड़सा चिल बरचा, केंद्र चिल बरचा, एन्ने बआ। लेकिन अक्कुन की जमाना नू, अक्कुन की जमाना नू तो नम्है गुसन एलईडी बल्ब लग्गी रई, नाम पूरा एर्रर की, इदिन सगरो एर्रर की, कड़सन जमा ननर की, और उसके बाद नाम इस्ते लेबदा सकदत। है मला, अब फिर से एन्दरा ओजना की कत्था रई, ओजना की कत्था रई, तो ओजना की कत्था रई, अइय्या भी इसन जस्ट एन्ने रई। माखा खेमा मल ओजना चाहिए बअनर। तो माखा खेमा मल ओजना चाहिए बअनर तो अबड़र भी तो माखा खेमा मल ओजना चाहिए बअनर तो पहिले जमाना की कत्था रहचा, तो पहिले जमाना नू एन्ने माखा खेमा बिल्ली की सुविधा मल रहचा बढ़िया से। तो अबड़र गे ओज्जा गे दिक्कत मना लिया, जोबरा करा लिया, का टेढ़ा ओजरा करा लिया, का पेढ़ा ओजरा करा लिया एन्ने। लेकिन अक्कुन की जमाना नू तो नम्है गुसन लाइट रई मला, जंग जंगा के बिल्ली लग्गी रई, एकदम लग रहा है कि रई, अदिक मझी ओज्जा सकदय पूरा आराम से बिंदास, कोई टेंशन मल्ला, है कि मला? तो इदिगे निचोड़ एन्ने मंजा कि इदिगे भी निचोड़ की बिल्ली दिम रहचा। अक्कुन बिल्ली चिल बरचा, अक्कुन ता जमाना नू नाम इदिन बढ़िया से ओज्जा गुट्ठी सकदत, कोई दिक्कत मल्ला। अब फिर इसन नम्है एरा ओजना वाला सिस्टम मंजा केरा, या तो फिर नाम एन्ने भी मेंजका रअदत संगी बगारो कत्था का मरचा हिक्खी नू मल चिअना चाहिए। मरचा हिक्खी नू चिओर होले नीम लड़ाई झगड़ा नना, मतलब पटका पटकी मनो। और काय गो आलर एल्चर कि मल भी हिक्खी नू चिअना। लेकिन एन तो संगेर के चिआ के ले चिअना, ओन्दा तो फिर पटका पटकी बेइज्जत मा बेइज्जत, लड़ाई लड़ी मंदत मंदत। लेकिन एम लड़ाई झगड़ा मा मंजका। अब नीम बओर कि अरे तुरंत मा मंजका लेकिन एका उल्लम मने। अरे भाई एका उल्लम तो नाम नेखा गने भी लड़दत देवे एकाध बार। मा लड़दत, मरचा चिच्चका रअदत चाहे मा चिच्चका रअदत। लेकिन अबड़ा गने एकाध बार नाम लड़ाई झगड़ा मने दिम कर। आइए अभी तो बे के, अरे इन्ना मा मंजा तो एका उल्लम के मनो दिम। अरे एका उल्लम तो नाम मोटरसाइकिल करे भी एक्सीडेंट या तो एकासे भी नाम एका उल्लम के खेओत दिम। तो ने ने एल्चनर कनर अबड़र एन्ने बअनर एंगा एन्ने बेसे लगी। पहें निमा गे एकासे लगी संगी बगारो निम्है राय तेंगके, तंग्है राय तेंगके, जैसे मरचा हिक्खी नू मा चिअना चाहिए, तो एन्देरगे मा चिअना चाहिए। अइय्या सोचना रई, लॉजिकल नमा गे मन्ना रई, नाम टूड़चका बचका आल रअदत, या माखा खेमा एर्रर की कंटे कड़सा मल लेबदना चाहिए, तो एन्देरगे मा लेबदना चाहिए, अदिन भी तेंगके संगी बगारो। या तो फिर इसन रई कि माखा खेमा झूला मा ओजना चाहिए, या तो माखा खेमा नेका गेम ढिबा मल चिअना चाहिए, एन्ने बअनर। नीम एन्दरा घोखदर संगी बगरो अदिन मेन अख़आ बेद्दन। तो एंग्है वीडियो एरा हेलरदर होले नीम इदिन कमेंट नना तेंगके संगी बगरो कि एन्ने मा चिअना चाहिए और एन्देरगे मा चिअना चाहिए। ईद मंजा केरा नम्है ओन्टा चीज संगी बगरो। अब ओन्टा चीज और इसन तेंगा हेलरदन, का जैसे नम्है पुरखर पहले बआ गुट्ठी लगियर मला, इया तो ना पुरखर गिन बहुत सारा हनी जे चीज रई पहले तना दिन फॉलो नन्ते बरआलदत, बढ़िया कत्था रई। लेकिन एरा नम्है पुरखर गे पहले अगर मान के चला राँची नू कुछ नलख पड़ारआ लगिया, होले अबड़र गे काते काते एक सप्ताह लग्गलिया और फिर राँची ते जे अधिक जवाब उतरते बरते बरते एक सप्ताह लग्गलिया, यानी 15 दिन लग्गलिया। लेकिन अक्कुन जब एन्दरा भी मंजा केरा, तो नाम अदिन 1 घंटा नू एन्दरा 5 मिनट नू बस खाली फोन नन्दत, और राँची नू एन्दर काम रई, का एन्दरा रई, अदिगे निचोड़ तुरंत मरे उठी कली। मने वर्तमान जमाना नू अक्कुन नाम चिल बरचकदत, और नम्है एकदम तुरंत तुरंत नलख गुट्ठी मना हेलरकी रई। तो इय्यम नाम एरोत का एन मा बअदन कि पुरखर गिन मल्ला मन्ना, मन्ना रई, मगर कुछ होलन मन्ना रई, जैसे कि जे बढ़िया रई अदिन मन्ना रई और जे खराब बेसे रओ अदिन अम्बना रई, या तो अधिक जगह ना और बढ़िया नन्ना रई, है मला, एन्ने है कहने का मतलब। जैसे मान के एरा नम्है गने एकासे मंजकी रई, का नंजकन एकदम नाम हनी नन्ते बरआ हेलरकदत, अबड़र गे नन्ते बरआलदत, लेकिन एन्देरगे नना हेलरकदत, अदिन पता मल्ला, अदिन नमा गे अख़ना रई, बढ़िया से अख़ना रई निचोड़, और उसके बाद अदिगे जवाब चिअना रई। अब इदिन एन भी स्टोरी के माध्यम करे तेंगदन संगी बगरो। और निमा गे एकासे लग्गी, नन्नम चाहिए का मल नन्ना चाहिए, या तो एन्दरा घोखा हेलरकदर संगी बगरो, अदिन नीम कमेंट नना की तेंगके। एन मतलब मल बआ हेलरकदन कि मल नन्ना चाहिए, नम्है पुरखर नन्ना चाहिए, नम्है संस्कृति और नम्है परंपरा रई, अदिन एकदम नन्नम चाहिए, है मला। तो एन एरा इया लॉजिकल घोखा हेलरकदन, एकासे एन घोखचकन संगी बगरो, इदिन स्टोरी के माध्यम करे तेंगालदन। निमा गे एकासे लग्गो अदिन तेंगके नीम, है मला। तो स्टोरी के माध्यम करे एन्दरा, मान चलो ओन्टा एड़पा नू दू झना आलर रआ लगियर। तंग्है बबस रआ लगियस और तंग्है बेटवस रआ लगियस। तो इबड़र दुनो झना उज्जा लगियर और इबड़र गे नू, स्टॉप ना। तो इया नू एन्दरा रई संगी बगरो, ओन्टा तंग्है बबस रहचस और तंग्है ओन्टा बेटवस रहचस। इबड़ा एड़ो झना रआ लगियर ओन्टा फैमिली नू, और नम्है कुँड़ुख़र अख़ते रअदर संगी बगरो, एकासे का एड़ा पोसनर, अल्ला पोसनर, बेरखा पोसनर, अन्नेम एड़ा गुट्ठी, अल्ला गुट्ठी पोसचका रअदर। नीम भी निम्है एड़पा नू बेरखा गुट्ठी पोसचका रअदर होते, या अल्ला गुट्ठी पोसचका रअदर होते, या तो एन भी एंग्है एड़पा नू पोसचका रअदन, ईद रियल बात रई, है मला। तो इबड़ा नू एन्दर मंजा, दुई झना बढ़िया जिंदगी उज्जा लगियर। फिर बेटवस गही बेंजरना गही बेड़ा चिल बरचा, तो बेटवस गही बेंजरना गही बेड़ा चिल बरचा, तो आसिन तंग्है बबस बेंजा लगियस। तो बेंजा लगियस मला, तो बेंजा लगियस आ उल्ला एन्दर मंजा कि अनि जे तंग्है बबस खूब देर चाँड़े चाँड़े नलख गुट्ठी नना लगियस, और मड़वा गुट्ठिन तंग्है बेटो, मतलब मड़वा गुसन तंग्है बेटस उक्कर रअदस और बेंजा हेलरकदस, बेंजा गुट्ठी मना हेलरकी रई। तो ओन्टा बेरखा रहचा मला, से खूब आसिन भड़आ लगिया आसिन। मतलब बेरखन अख़ते रअदर, पोसचका रअदर नीम होले एरोर, का नीम इज्जका रओर चाहे उक्का रओर होले एन्दर मनी, बेरखा तो खूब अत्रा इत्रा, अत्रा इत्रा कटकी कुद्दे, हेद्दे गुट्ठिन सटरकी कुद्दे। तो बेंजा मना लगिया, मड़वा नू असन तंग्है बेटस उक्का रहचस, और ई तंग्है बबस अत्रा इत्रा नलख ननस तो बेरखा तो खूब धरी भड़चकी कुद्दे। बस एन्दर मंजा, गोसारस तंग्है बबस, देखी सारा एन्ने भड़चकी कुद्दी, बाचस देखी ओन्टा जोड़ा ओन्दरस, देखी बेरखन हेंचस, और मड़वा खुटा नू असन हेंचा चिच्चस, झटके एकसन गाड़ोन बाचस देखी मड़वा खुटा नू आस असन हेंचा चिच्चस, एड़ा गुट्ठिन एकासे खुटदर, अन्ने खुटचा चिच्चस बेरखा। अब तंग्है बेटवस गे रहचा बेंजा गुट्ठी मना लगिया, आस तो एरा लगदस सुरु में एकासे एंग्है बबस नना हेलरकदस। तो एन्दर मंजा, बेंजा गुट्ठी बढ़िया मंजा केरा, और बेंजा गुट्ठी बढ़िया मंजा केरा, उसके बाद बिच्चा केरा, उसके बाद कुछ दिन उल्ला रहचा, उसके बाद तंग्है बबस एन्दर मंजस टपकरस केरस। मने 10-15 साल मंजा, 20 साल मंजा, 25 तो जैसी बात रई खेओस दिन, जियन मंजा केरा, मुंजरस केरस, है मला। तो मुंजरस केरस, उसके बाद जब ई तंग्है बेटवस गही बेंजा गुट्ठी मंजा मला, आस कोहाँ परदियस, आस, मतलब, आस गही फैमिली मंजा, तीन चार गो बेटा बेटी गुट्ठी मंजर। तो हने आस एन्दर नंजस तंग्है बेटवस, तंग्है बेटवस भी जब बेंजा हरस मला तंगदासिन, तो तंगदासिन बेंजा हरस तो असन मड़वा खुटा नू आस गे भी बेरखा गही जोरी मंजा केरा। एन्देर गही जोरी मंजा केरा, आस बअर कदस कि मला, एंग्है बबस जब एंगन बेंजालिस मला, तो इसन मड़वा खुटा नू बेरखा आस खुटचका रहचस। तो एन भी बेरखा खुटओन इसन, मकले एंग्है का बेंजा मनम मा सकी, बाकी पूरा पद्दा, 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 पद्दा आस बेरखा बेद्दा कुद्दर कदस। बिना बेरखा अखरका गही एंग्है बेंजा मल मनो, एंग्है बेटवस गही बेंजा मल मनो, एन्ने बअर कदस। तो इसन नमा गे समझना कि इदिम जरूरत रई संगी बगरो, का एरा। असन एरा, तंग्है बबस रहचस असन एन्देर, असन बेरखन अने खुटचका रहचस, तो इसीलिए खुटचका रहचस, का अद खूब धरी भड़चकी कुद्दा लगिया। लेकिन अक्कुन बेरखा गे एन्देर जरूरत रई। तो अदिन तंग्है बहनी बेटवस की बअना रई कि एवंदा पुरखर की परंपरा चलरते बरआ लगी एंग्है बबस, तो एम्है बेंजा नू, तो एंग्है बेंजा नू खुद कुटिचका रहचस बेरखा, तो एन एंग्है बेटवस की बेंजा नू एकासे मा कुटों, एन्ने बअर की पूरा बेरखा बेद्दका कुद्दा हेलरकदस। मने इदी की माने कहने का मतलब इदिन संगेरो, नाम अक्कुन लॉजिकल मनोत, नाम अक्कुन घोखोत, सोचोत, एरोत, होले उसके बाद नमा गे और भी बढ़िया बढ़िया चीज ख़क्खरो संगी बगर अख़आ गे, है मला, हैं? तो इदिन तनी सुना कत्था तेंगना चाही। नीम एन्दरा घोखचका संगी बगारो, या नीम एन्दरा बुझुरका संगी बगारो, अदिन नीम तेंगके, क्योंकि एमा भी सिखना बेड़ा रई, एम भी खूब सिखरआ रअदम, तो तेंगनू ले और भी बहुत बढ़िया मनो, है मला? तो एन्ने मल्ला नन्ना, नमक लॉजिकल मन्ना रई, थोड़ा थोड़ा माइंड की यूज नन्ना रई, और अदिन नन्ना रई। तो एकासे लग्गिया संगी बगारो, इन्ना ता वीडियो, अदिन नीम तेंगके, जे लॉजिकल तिंकन, अइय्या नीम एन्दरा एन्दरा घोखदर, कि नीम बअदर कि नहीं, 100% में ये होबे करता है कि कोई अगर किसी को मरचा देगा तो उसके साथ फटाफटी करबे करेगा, या तो फिर रात को कोई मशीन से, मतलब, सिलेगा तो उसका बेटा अंधा हो जाएगा, लंगड़ा हो जाएगा, या तो फिर कोई रात को झाड़ू मार के फेंकेगा बाहर, तो उसका, मतलब, सब संपत्ति खत्म हो जाएगा। नीम एकासे घोखदर संगी बगारो, अदिन नीम तेंगके, है मला? या तो फिर अक्कुन एन पुरखर की ओन्टा स्टोरी बाचकन, अदिन समझचकन कि आस एरा तंग्है बेटवा जुट्ठो ले बिना मतलब गे आस बेरखा बेद्दा कुद्दा हेलरस बेंजा समय बरचा हने कि एंग्है बबस असन कुटिचका रहचस बेरखा, तो एन भी कुटोन बेरखा। तो बेरखा तो परेशान होले असन कुटिचका रहचस। लेकिन अक्कुन बेरखा है मला तो बढ़िया बात मा रई भाई, बेरखा एन्देर गे बेद्दका कुद्दा हेलरकदय। तो एन्ने एन्ने कत्था मनी। तो इदी के पैत नू नीम एन्दरा बअदर संगी बगारो, अदिन नीम तेंगके। मतलब एंग्है कहने के मतलब लास्ट नू इदिम रई कि नया जनरेशन रई नाम नया कुछ पुना नन्ते कला, है मला? मतलब कुछ कुछ बढ़िया जे एकदम एकदम खराब रई अदिन सुधराते कला। तो इन्नम बअर की उर्मिन मुंजदन, मनोहन, जय धर्म।